अच्छा, कहाँ से हो आप मन? मैं भिलाई शास्त्री नगर से। अच्छा, कौन सा पिक्चर देखे ला हो बहनी? टीना टप्पर। टीना टप्पर। वो अमलेश नागेश के पिक्चर बहुत अच्छा रहथे। पिछले समय ले शुरू हो गया मैं कहानी पिक्चर में सात बार देखे हंव, मोला बहुत अच्छा भैया, आप मन कहाँ से हो भैया? हम लोग रायपुर से भैया। रायपुर से कहाँ भैया? रायपुर से। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं राम प्रसाद साहू। संगवारी हो, आप मन देखत हो आरपी छत्तीसगढ़ चैनल। संगवारी हो, आप मन ला हमर चैनल में स्वागत हे। संगवारी हो, आज हमन आए हन चंद्रा मौर्या टाकीज भिलाई में। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, बोर्ड में टीना टप्पर पिक्चर लगे हे, अमलेश नागेश भैरा कका के, बहुत धूम मचावत हे संगवारी हो। तो यहाँ जो दर्शक आहे, ओखर मन से हमन गोठ बात करबो। तो संगवारी हो, हमर मन साथ आप मन ह वीडियो में एंड तक बने रहू। करे के त दाई मन ना जानथन कौन गाँव आहे, इसे के कौन गाँव आहे दाई? सुपेला के। सुपेला ला? हाँ। का पिक्चर देखे ला? टीना टप्पर। हाँ। हाँ। के बजे लगही? वाह, शर्मा मत ना। 3:30 बजे? हाँ। के रुपये लिस टिकट? 110। 110 रुपया एक आदमी के? हाँ। तो आगे गोठ बात करथन। कौन गाँव ला हो दाई? हमर सुपेला के। पूरा जन सुपेला के हो? अरे दादा रे, का पिक्चर देखे ला हो? टीना टप्पर? टीना टप्पर। हाँ, हाँ। तो आप मन देख सकत हो चंद्रा मौर्या टाकीज के नजारा, बहुत खूबसूरत। हमन शुरू करत हन। कौन गाँव ला बाबा? हमन ग्राम निकुम। ये कहाँ पड़थे? ये ग्राम निकुम, अंडा से पश्चिम 11 किलोमीटर। हाँ, हाँ। तो आप मन का पिक्चर देखे ला? हमन ह टीना टप्पर पिक्चर देखे बर आए हन। बहुत अच्छा नाम सुने हन कि अमलेश नागेश के पिक्चर बहुत अच्छा रहथे। पिछले समय ले शुरू हो गया मैं कहानी पिक्चर में सात बार देखे हंव, मोला बहुत अच्छा लगिस हे। और ये बार भी ना देखे बर आए हन, ओकरे सेती बहुत दूर से आए हन हमन ह। एकर सेती 1 घंटा पहले आ गए, 1 घंटा पहले से आके बैठे हन। अब चंद्रा मौर्या में अच्छा लगथे पिक्चर ऐसे करके। तो ए बाबा आहे चंद्रा मौर्या टाकीज भिलाई में। तो अकेला हो कि पूरा फैमिली साथ है? मियाँ बीबी आए हन दो जन। हाँ। मिसेज भी है, मेरा मिसेज भी है, दोनों जने आए हैं। हमारा अमलेश भाई पिक्चर है। तो पैसा वसूल हो गए? हाँ, पैसा वसूल है भाई। तो भाई सब जन। तो बाबा से, बाबा कौन गाँव ला हो? बहुत बढ़िया मूवी है। हाँ। लोगों से मैं ये कहना चाहूँ, हाँ, हाँ, कि एला देखना जरूरी है। देखना जरूरी है। अमलेश नागेश से बहुत अच्छा काम है। और प्रणव झा ला जानते हो आप मन। हाँ, हाँ। बहुत बड़े बड़े पिक्चर बनाए, छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे है। बहुत आप मन से बस छत्तीसगढ़ के भाई मन ला कि आओ, देखो ला, बढ़ाओ। बहुत बढ़िया पिक्चर। जय जोहार भैया। जय जोहार भैया। कैसा लगिस भैया पिक्चर टीना बहुत बढ़िया लगिस भैया टीना टप्पर ह। अमलेश नागेश भैया के तो हमन फ्रेंड हवन, एक बार भिलाई आना चाहिए, चंद्रा मौर्या टाकीज में भी, ये बोलना चाहूँ। अच्छा, अच्छा। अमलेश भाई ला एक बार आना चाहिए। आना चाहिए, आना चाहिए, आना चाहिए, आना चाहिए। ओकर तो हमन फ्रेंड हवन भैया। हाँ। तो आलू गुंडा ओकर कच्चा रहिस ना, सेकाय रहिस? एकदम सेकाय रहिस हे। हाँ। जय जोहार और जय छत्तीसगढ़। तो हीरोइन के मा कैसे रहिस एंट्री और कार और के भी बढ़िया रहिस हे भैया, वो अच्छा रही, हमेशा रहिस हे। और एकर पहली पिक्चर ला भी देखे रहे न हमन, हाँ। का निकले रहिस हे पहली पिक्चर में? हंडा निकले रहिस हे। ओकर पहली वो निकले रहिस हे, हाँ, हाँ। याद रखो। हाँ, हाँ। सब पिक्चर ला हमन देखथन और हमेशा बड़े भैया छाई हो। और हमन चाहथन छत्तीसगढ़ के सबसे अव्वल नंबर के हीरो बने वो। तो ये भाई मन के, यहाँ के जनता के डिमांड हवय कि अमलेश नागेश जो भैरा काका हे, ओला एक बार चंद्रा मौर्या टाकीज आना चाहिए, है ना? आना चाहिए, आना चाहिए और अव्वल नंबर के छत्तीसगढ़ के हीरो वाला बनना चाहिए। हमन ते बोलबो। ये है भैया, जय अमलेश भैया ला। और हमेशा इसने पिक्चर बनात रहो भैया आप मन। ठीक है, ये भाई मन रहिस हे, एकर मन से हमन गोठ बात करन। भैया, कहाँ ला हो गा? हमन सुपेला में रहिथन बगल में। हाँ, हाँ। कैसे लगिस हे टीना टप्पर ह? हम तो देखे नहीं हन, देखे बर आए हन अभी। हाँ। अरे तो वो तो अभी शो लगत हे अभी 3 बजे का। हाँ, तो देखबो गा। हाँ, हाँ। हम तो ओकर पिक्चर ला कभी छोड़न नहीं। हाँ, हाँ। जब भी लगथे तो आथन। हाँ, हाँ। और ओकर जैसे पिक्चर तो कोई छत्तीसगढ़िया मन बनाए नहीं। हाँ, हाँ। टिकट कटा ले हो? हाँ, टिकट एदे कटाए हे। कै रुपया लगाइस हे? 220 रुपया दू झन के। दू झन के 220 रुपया, मतलब एक टिकट के 110 रुपया। हाँ, 110। और 220 भी मांगतिस तभो ले देतेन। देतेन। हाँ, काबर देतेन? कि हमर भाई के पिक्चर लगे हे। लगे हे। तो दर्शक मन ह टीना टप्पर ला खूब मया दुलार देत हेवय। अपन ह देखे सकत हो संगवारी हो, हमन ह गोठ बात लगातार हमन करत हन दर्शक मन से। कहाँ से आओ बड़े भैया? Power house. वाह, टीना टप्पर देखे ला? टीना टप्पर नहीं, डोली लेके आ जा। डोली लेके आ जा। तो अभी लगत हे शो में? हाँ। तो अभी फिर टीना टप्पर लगे कहाथे अभी 3 बजे शो में? का पता। डोली लेके आ जाए। डोली लेके आ जा। हाँ। ओकरे इंतजार करत हो। तो आप मन कहाँ से हो? मैं चरौदा से। तुमन हा बहिनी? ढोर से हूँ। ढोर से हो? अच्छा, अपन जामुल वाले जो, तो ये भैया मन हे जो डोली लेके आजा पिक्चर के इंतजार करत हे। तो आगे अउ हमन बढ़थन। ये दाई मन बैठे छे, दाई मन के पिक्चर, तुहर तो पिक्चर लग गे दाई। कैसे? वाह, अब पिक्चर लग गे, कैसे अंदर नहीं जात हो? और देती बाहर गे हो मन। हाँ।